जोहार, मैं सूरज राव और रौरे मन काथी जोहार डुआस। आज हम उपस्थित हैं क्रांति ब्लॉक कर सोलोघरिया फॉरेस्ट विलास में, जहाँ के हमन के सुने के मिला कल रविवार के एगो जंगली हाथी खेत में आए रहे। उके कुदाई कर दौरान में एगो हमनी कर सोलोघरिया कर जे युवा थे वो पूरी तरह घायल हो चुके, उके हाथी पूरी तरह से हमला करलक। तो हिया कर जे जे मन घटना स्थल में रहे उ मन से हमें दो एक ठो बात जानब और उ मन कर फैमिली वाला मन है उ मन से भी दो एक ठो बात जाने कर कोशिश करब। तो रौरे मन बनल रहा जोहार डुआस के साथ। साहब कल ऐसा होला कि जैसन कि हमने हाथी निकलला खेत में, हमने के धान मन कटल रहा सेबरा हमें निकल के एक दो जन छोड़ा मन मिल के जुमा हो के गिली। जो आदमी मन तो आदमी मन इतना भीड़ बड़का सेबरा नहीं होलन, पहला सांझ होला 6 साढ़े 6 बजे करीबन बीच में वो चीज़ के हमने कुदाई गेली। तो हमने हमने सोचली कि हमें कुदाई के अथी करके देखब, डिपार्टमेंट के भी अथी कर ली, वो नहीं अलग डिपार्टमेंट के खबर दिला, खबर दिली। खबर देकर कितना देरी बाद अलग वो आते कम से कम मैक्सिमम आधा घंटा के बाद में, आधा घंटा के बाद में अलग एक घटना हुआ कर बाद में अलग जैसन ऐसा घटना हो गया सांग करे के ऊपरे रोहित उराव कर नाम कर ऊपरे में तनिगुना वो चीज़ हमला हो गया। तो हमें बचाए के भी कोशिश कर ली, वो चीज़ बचाए नहीं सकली। हमें कर ऊपरे तो कोनो अथी न के कि कोनो जीव जंतु धर के तो ज़्यादा नहीं धर धर ली। जैसे लाइट उठ रहा सभी के खून दिलक, सभी के फुटा दी है। जैसे जितना भी हो सकल हमें कोशिश करके दिखले निकल बचाए तो बहुत ही मुश्किल होला। घटना तो कौन जगह में होला? माने जंगल में होला कि दूरा में होला कि खेत में होला? खेत में होला गोठो, जो धान कटल खेत में होला। वो चीज़ हम इनके अत्याचार करलक, हमें भी बहुत कोशिश कर ली वो चीज़ के बचे के लिए, लेकिन नहीं होला। हमें तो एगो सोचली कि हमें जाई कह के हमें गिली, हमें कूद गए डिपार्टमेंट के आसरा कितना करबे कह के हमें गिली वो चीज़ के। अब धान है अपना धान, हाँ तो अपना धान तो बचाए के पड़ी। हमें सारा साल खटिल खेत बाड़ी जोते के पड़े, ओकर पीछे तो फल हुए वो चीज़ के अथी नहीं करबे नहीं बचाबे, वो डिपार्टमेंट के आसरा करबे एखन बोला ले वो चीज़ नहीं अभी तो हमें के तो जाए के तो पड़ी। से चक्कर में हमें के जाए पड़ला। आदमी एखन 2 जन 3 जन काहे के लेके तो हती तो नहीं है डराई नहीं, फिर भी हमें गेली कोशिश कर ली। हमें कोशिश करके देख ली नहीं होला, हमें के वो चीज़ तो कूदा हमें से अत्याचार करलक। हमें का कर सके हमें तो हाथी रहा एगो रहा बड़का निकलात रहा। हाँ हमें खेत से निकला तली दुरिया से चिल्ला तली बहुत कम से कम करीबन आधा किलोमीटर से कूद के अलग। हाँ वो चीज़ के हमें के और ओकर से जबरदस्ती तो कराल नहीं जाए ना, हमें छुरी चपाटी भी कर फोने भी तो कर सको नहीं होगी ना, ओके पड़ तो नहीं सको इंसान तो नहीं लगे। जे भाई जे घायल होला ओकर का नाम है? ओकर नाम है रोहित उराव। ओकर घायल होला को बेचारा ठू बहुत कोशिश करलक ओहो बचे के लिए, फिर भी नहीं सकलक बचे के लिए। जितना अथी करलक ओकर ऊपरे करलक, हमें बचाए भी कोशिश कर ली निकल नहीं होला। अच्छा ओके का एखन हॉस्पिटल में रखा? ओके हॉस्पिटल में लेलान, उदलाबड़ी में लेलान। निकल उदलाबड़ी में तो कहलन कि अथी सिलीगुड़ी लेगा मेडिकल कहलन। हाँ वहाँ से रेफर कर दिलन। तो रहते रहते करलन सब कुछ काम कराती तो रहते रहते कराती क्या कर सको कर सके डिपार्टमेंट के बोल के देख ली वो तो नहीं करलक। अच्छा तोहनी कर परिचय? हमें के तो भले ही होए चाहिए कि खेत बाड़ी में हम, मोर नाम सागर उराव। कल तो हमिन यहाँ हमिन कर नज़दीकी जे फुलझोड़ा बीट ऑफिस है ओकर में जाए रही। तो बीट ऑफिसर तो रहे पर जे झोंक में रहे हमिन सोच लीजिए एखन ये सब बात करके तो ओकर सलाह नहीं है। तो एक तो हुए मैंने हमिन जितना जाए रही सबको मिल के एक तो डिसीजन है लेकिन कई लो आप तो आज भी जाए कर प्लान करा थी। हुआ तो कोनो बात ओसन होबे नहीं करलक बीट ऑफिसर से, तो हुए से हमिन निकल के चल रही और आज जाए कर ही प्लान करा थी। डिपार्टमेंट से एखन तक पूरा से बात नहीं हुई? नहीं जी डिपार्टमेंट से भाई वो जो भाई तो जो घायल हुए भाई तो कितना मन गंभीर है? मोटा मोटी बढ़िया इंजर हुई है। ऐसे अवस्था में है कि एखन वो हार्डली काम तो करके नहीं सकी। सुने में आ है ओकर एक ठो राइट हैंड कर पूरा हाथ टूट जाए है और शायद 4 ठो पंजरी टूट जाए है। मोटा मोटी बढ़िया इंजरी है। हाँ तो एखन डिपार्टमेंट हमीन कर तो यह कहना है, हमीन कर तो मोटा मोटी सोलोघरिया कर जितना भी आई सब तो है खेती बाड़ी कर ही जिम्मेवारी में रही। और का करा तूने भी इकर पहले भी एक ठो घटना हुई चुक रहे दुकर में भी आदमी मन बसला तो बचे कर बाद में हमीन तो आगे से ही डिपार्टमेंट के कहत रही कि पेट्रोलिंग तूनी बढ़िया से करा। और कभी ड्यूटी तो हमीन कर छोड़ा कर गाँव कर छोड़ा मन जाए तो वो मन कभी कभार शिकायत बताइन कि सही समय में डिपार्टमेंट नहीं आवेल। और पेट्रोलिंग भी कभी बोलाल से भी आधा घंटा 20 मिनट कर बाद पुगे तो आदमी मन अपना जान के जोखिम ली के का करबान। अब खेत में हाथी निकल रही तो के तो कुदाई के पड़ी। तो वो मन कर भी आसरा कितना करबन कही के वो खुद अपना जो जान के जोखिम में डाल के ओके कुदाई जाए। तो वही समय में ये सब घटना हुई जाए। तो अगर डिपार्टमेंट बढ़िया से पेट्रोलिंग करी, सब समय देखते उखते रही, तो मोर ख्याल से ये सब घटना शायद कामे होते रही। और देखा था तो उन्हीं भी प्राय ये सब घटना हम इनकर सोलोघरिया ग्राम में होते रहे। जंगल एरिया है कि जंगल एरिया है, आम बात है के ते हिसाब है के। और यहाँ बीच में बीते बेर ही कम से कम 2 जन आदमी ही बच गए, और आगे तो कितना घटना हुई है ये सब। एक वो भाई तो घायल हुए, वो भाई के लिए डिपार्टमेंट से तुम का अपील करें? हमिन कर जे कहना है जेहेतु एखन घायल है और परिवार में काबे वाले घर चलाए वाला ओहे है के, और उकर फैमिली भी है, एखन छोटे छुआ है मिनिमम 4-5 साल का। तो एखन उके तो ऐसे अवस्था है कि हार्डली काम करेगा, और वो तो मेहनत ही छोड़ा है कि मेहनत करके ही घर के चलाते रहे, संसार के चलाते रहे। तो जब तक वो ठीक नहीं हुई पूरी तरह से तब तक डिपार्टमेंट उके दिखी, और जितना भी घर का खर्चा उर्चा हमें डिपार्टमेंट के कहा जे घर का खर्चा उर्चा भी देखी। और अगर बाई चांस का ठीक भी हुई, मोर अनुमानिक शायद वो तो शायद हार्ड उतना काम करे नहीं सकी, तो हाँ आगे से के करे नहीं सकी। तो मैं कहबू डिपार्टमेंट से कि हमेशा कर लगिन एक ठू कर लगिन जगह बनाए के देवो कि हमेशा वो डिपर के अंडर में काम करते रही, मैं हल्का फुल्का काम करते रही, ताकि वो घर कर मोटा मोटी काम तो चली। नहीं तो अगर ठीक भी हुई जाए तो मोटा मोटी वो तो बोझा काम करे नहीं सकी। तो यही ले हम इनकर यह दबाव रही जे डिपार्टमेंट के अगर ठीक भी हुई जाते, और जितना दिन ठीक नहीं हुआ तो फिर भी वो तो चलाए के पड़ी, डिपार्टमेंट के तो कहा के देख के पड़ी। ओकर बाद में भी ठीक हो कर बाद में भी डिपार्टमेंट की भी ओके एक तो जगह कर व्यवस्था करे के पड़ी। यह हम इनकर दबी रही। अगर हम इन आइज जुदी आइज तो जाए कर बात हुआ था, आइज जुदी जाती तो यह बात हम इन डिपार्टमेंट जगह रखा।